करतानी विषय छ। शाबास। हमालीज हमार अभय महाराज याडी बापेर बद्दल लिदो। हा। म एक छोटोसो भजन याडी जीवने पर। आपणेन मालम छ याडी काई छ। हा। संत केना के आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू आई माझी. स्वामी तिन्ही जगाचा. हा, आई विना भिकारी. आई विना भिकारी. भिकारी. कवी कल्पना केदे याडी एक महान छ। अरे भिया। ताणी भजन छ। हा, हा। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। 9 महिना 9 दन तोन पेटेम वगाई। वा भाई बोल। नव नाडीरो भिया तोन ऊ दूध र पराई। याडी मारी प्रेमेरो सागर। हो। वा, वा। ए हातेम दातळा, माथे परिया बाटी। ए भिया। ए काखेम लेताणी तोन वावरेम धाटी। वा, वा। बाई पूछ गिरानेम बाटी खादी हाते पर लेन। ए भिया। चप्पल छेनी पगे माई, काटो भांजो निकळो लोई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। वो वेला था हमारी याडी। हा, अतरा भयानक वेला क साला ती हमनेन मोटो किदी छो या तम। हातेर माई दातळा लेली। हाते माई दातळा, माथे पर बाटी। छोरान काकेम लेली। अन छोरान काकेम लेताणी बाई मंडळी रानेम चलगी करन लारती धाटी गी। लारती धाटी। धाटी गी। बाई मंडळी पाते बेसगी। नेमकाच जाताणी आंगेरी बाई मंडळी गी जको पाते बेसगी। या अब काई करू क लागो? अब काई करू क लागो? माथे परेर बाटी हाते लेलदी। माथे परेर बाटी हाते लेलदी, वत छोड लीदी, वत उभी उभी खालदी। उभी खालदी मारी याडी बाटी। उभी उभीच। पगेम चप्पल न र, काटो भंजगो, लोई निकळो। हा, छोरा, आंगेर बात किदी मारी याडी। अरे भिया। झोळी बांधी र झाडेन, वोम सवारी पाळेन। ए भिया। शेर लारेर पात शेरे लगाई धुरियान। हा। ए भिया। धाटी आई झाडे कन। वा भाई बोल। काढताणी छातीन लगाई, प्रेमेरो पान पराई। याडी मारी प्रेमेरो सागर। हा। दिनी तोन जीवन आधार। निसर्गेरो नियम छे भिया। अरे भिया। इको थोडा कमी करा। हा। हमारी याडी शेर लारेर पात तो लगाई। लगाई, परले धुरान चली गी। दातळा हेट मेली। नेमका दातळा हेट मेली, छोरा रोयेर आवाज ओर काने पडो। हा, जसो काने प आवाज आयो। काने पडे बरोबर दातळा फेक दिनी, वागळे वाणी धाटी आई। पण वो तो वो धुरा मार याडीन पाना फुटो रा। या तो छोरा रोयो तो आपणे याडीन वो परले धुरा पर पाना फुटो। काई निसर्गेर नियम छ। हा, परले धुरा पर। तमार माया वेगळीच छ। तमार माया म्हणजे आबाळे पेक्षा मोठ ने धरती ती मोठ छ। तमार माया खूप मोठ छे। हा, धाटी आई छातीन लगाई, प्रेमेरो पाना पराई मारी याडी। हा। आनंदेर आसू आंकी माईती निकळे। रोये लाग। मार छोरा पिलिय। मार छोरा पिलिय, मार छोरा मन काम करे दिय, अब धाप जाय, अब सो जाय। हा। करताणी याडी छोरान परातू परातू रोयन लगी। रोयन लगी। रोये लाग। अतरा माया ती, अतरा वेला ती तम मोटो किदे छो। भयानक वेला ती। करताणी चालू विषय पर। माया हमारी याडी छ, तमने एक बात के जाऊं याडियो। अरे भिया। हमार संस्कृती कतरी महान छ जको। हा, हा। हम जना जन्म लिदे, मलमूत्र रक्त भरोभरा शरीर। घाणेरडो शरीर, दोन हातेर कणका जन्म लिदो। नानी किंवा दादी दाई बनगी। एक हमारी याडी दाई बनी दाई। पगेप लिदी। पगेप लिदी, वलडाम पग मेल दिनी, छोरान चतो सवार दिनी, ओर डिलेप घाण वेती जको पूरो साफ करना। पण तमारो कपाळो बरोबर रे काई? कपाळो उचारो जको बरोबर ठोक दिनी, टीको लगाय टीकाळे। तमार नाक बरोबर रे काई? नाक बेनिश वेती वन शिवाजी महाराज करना की कलठट नाक काढना की। कान बरोबर रे काई? कान चुवास चुवास वेते वोन डुवास डुवास बणा नाकी। रामदेव बाबा योग आप शिकाय। ई कालेती शिकारो दाढीवाळो कोर। मार याडी हांगोळीर दन योग शिकाना। आंगाडीच आपणी याडी योग शिकान चली गी। पेले हांगोळीर दन योग शिकाई मार याडी। अरे ब्या। हांगोळी वेती आवगी। हा। ये हातेन एवढी मल्ली दिनी। हा, दिनी। ये हातेन एवढी दिनी। हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। चारी हात पग एक जाग जमा कीदी। जमा कीदी। चारी हात पग एक जाग जमा कीदी, तीन लोटा पाणी रेडीन वटान ओर याडी कन झला दी। ओर याडीन वाटो मार छोरी छोरा चमक गोये करन। ओर पेटेन फुकारी रे, पेटेन फुकारी, फुर्र, फुर्र, फुर्र करन फुकारी। रामदेव बाबा पेट माई बार करे आब केरो। ई कालेती केवच को। मार याडी वदनच के ना। तम आंगाडीच के दिनी या की बेटा। पच देवेरो नाम लिदी। हा, देवेर नाम लेताणी मंत्र दिनी छोरान। कान फुकी तम पेले कान। हा। करताणीन कवी केत, आई माझा गुरु करताणीन। हा। ध्यानेम रकाडो याडी, तम पेले गुरु छो। हा, तम गुरु बणी छो या। हा, पेले। हा। आबेर याडी नाम देरीच। आबेर याडी तो वेगळो नाम दच। पेले तो देवेर नाम लेताणी मंत्र दिनी वो। दिनी, हा। आबेर नवीन याडी वेगळोच मंत्र काई किदी? छोरार कानेम कंबेडी बोली रे कुर्र। निरा लाई तीतर पकडेवाळो वे जाव छोरा। देखो याडियो। हा, लाई तीतर न पकडे खेकड तरी लाव जोर बापे सारखा आहे। ये संस्कृतीन महत्व छ हमारे। हा। हम जे करेचा वो आची वात किदे। अरे ब्या। अंग मारो याडी काई किदे। हा, हा। जोकोण तमने केरच। शाबास। काम कर तू झोळी हलाव, झोळी सामून जर जाव। ए भिया। झोळी हला तू हला तू मारी याडी सुंदर ओवी गाव। झोळी हला तू हला तू मारी याडी सुंदर ओवी गाव। लकडी घाली चुले माई, धुवाडो जारो आगी माई। छोड्या आटी, आटी छोड आटी। कोनी ओरो विचार, झोळी हलाई जर जर याडी मारी। हा। प्रेमेरो सागर, दिनी तोन धन्य छ याडियो तमने ना। हा। काम बी किदी। काम करतू करतू, भजन सांभळतू सांभळतू आटी छोड लिदी। छोडली। अशी याडी येच कती कती। हा। हा। हा, हा। काम करच आहे नी, काम बी खूप करच आहे भाऊ। झोळी हलाणो सुरू, गाणा बोलणो चालू। हा, झोळी हलाणो सुरू, गीत बोलणो सुरू। हा, पण तम दी वात की याडियो। हा। जे झोळी हला तू तम गाणा बोली कोण गाई? हा। वो माहिती हमार छिटी आपले संदेश दिनी। संदेश दिनी या तम बालबच्चान संदेश। की? हा। हलर हुलर खेतवाडी, बाळा सुतो झुजवाडी। हलर हुलर कुण करिय? अन बाळारी याडी काम करी। काम करी चुरे। काम करी जो बेटा नेमका, हा। अबे याडी गेरीच। हा। हडग कुतरी लंगडी। अन धर्माय बाबूची तंगडी। हा, तंगडी। हालो ब्या हालोळी, काका घरे मुंडांग वालोळी, काका गोत राने मन, काटो भंजो कच काने। हा। वर काका कानेती ढोर चरातो तो। अब तम तो गीत बोली सुंदर वोई गाई। हा। पण आबारी हमारी नोकरी वाली बाई करी गीत, गीत काही आहे नी। आहे नी म्हणून। मोबाईल लगा वो दच। मोबाईल लगा दच, छोरान झोळीम घाल दच, वर छाती पर मोबाईल मेल दच। हा। सो बेटा। चालच होत। तू ई सोन तार बापेनी सवार ना। मोबाईल चलावतू चला। मोबाईलेर माई गाणा पच। मोबाईलेम गीत लगा झिंक चिका झिंक। जु, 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 जु। यशोदा का नंद लाला, बृज का उजाला है, तेरे लाल को तो सारा जग झूम मिला है। जु, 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 जु। जु, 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 जु। माते माई जु। देखा, आपण संस्कृती भुलगे। हा। आणि देश वेगळी वात करेन लगी। अरे व्या। करतानी शेवटी पडीस फुफा, फुफा पडे वाड राबाली। हा। प्रेमेरो सागर। हा। दिनी तोन जीवन आधार। ओ। शाबास। हा, हा, हा। ए भिया। हा, उपकार। वा भाई बोल। ओनूनज मळिय मेवा। हा। कतरा लाख रुपयार मोल। 1-1, 1.5-1.5 लाख रुपयार कतरी कतरा मोल लावच। मिनी मोल लावच। मिनी मोल लावच, कतरी कतरा मोल लावच। ओर सेवा मालकेन। अन ओर सेवा करेन मालकेन लगावच। ओर हांगणो, मुतणो, हांगणो, मुतणो, आंगोळी, पांगोळी, खराणो, पराणो, सदर टोटल मालके साम। मालके सामू। हा, मालके साम। मालक तो परबाती काई करच वु। हा। कतरान आंगणेर बार, घरेर बार काढलच, बरमोडा घाललच। हा। आवडी प्यांड रच झोळी वाळा। हा, बरमोडा। आवडी प्यांड, आवडी आवडी पिंडी, हा। कतरा अतरा जाडो, साकल टांड लेन गलीम फरावच। गलीम फरावच। यहाँ पे शिक, वहाँ पे शिक। हांगणो मुतणो मालके कंती। अन वो कतरान आंगोळी कराय सारू washing machine. Washing machine निकळीच। Washing machine, आवडी आवडी वॉशिंग मशीन। हा। सेंटेटेर पाणी ठला दच। ठलावच। झाकणो वगाण लागच, सेंटेटेर पाणी ठला दच, कतरान माई नाख दच। बटन दाबच। अन बटन दाब दच, मशीन उई फरी एक मिनिटेम कतरा धोळो सब। आणि याडी बाप कोटा माई वेला कर रे। म्हणून आंघोळीन पाणी छेनी। ये डोकरी डोकरान आंघोळीन पाणी छेनी, चा पाणी छेनी, निरा जुआ मातेम पुडू कर डोकरी डोकरा रे कोई देखे। कतरान खरारे तो पेढा, बिस्किट, अन वोर वाढदिवस करो तो। वाढदिवस। तमार जिंदगानीर माई। वाढदिवस। याडी बापेन जर एक गिलास पाणी न देतो, मीठे न बोलते तो तमार जन्म काईच। काई कामी छेनी। काई कामी छेनी भ्याव। याडी बापेर सेवा करो। ये मानव जन्मेम आतानी जे चार देवेर पूजा करते व्या, हा। ओर मानव जन्म सार्थक वेगो। अरे भ्या। ये चार देव कुणसो छ? हा, हा। ये जगेम सदरेती मोटो करन देव कुणसो व्या तो मातृ देवो भव। हा, म्हणजे याडी। याडी सदरेती मोटो। याडी सेती मोट, भगवानेन जन्म देवाळ। अरे देवेन बी जन्म देरी। देवेन जन्म देवाळी तम छो या तम। हा। बापून जन्म देवाळ तम छो तम। देव छ मोटो पितृ देवो भव। हा, म्हणजे बाप। तिसरो आचार्य देवो भव। आचार्य देव म्हणजे गुरु आपणो। आणि चौथो अतिथी देवो भव। अतिथी देवो भव। म्हणजे पामणो। पामणो अतिथी, अचानक आयवाळो। अचानक आयवाळो। अतिथी म्हणजे अचानक आयवाळो। जेन तीथ छेनी। जेन तीथ छेनी जकोण अचानक, नाही तर तिथेवाळो तो बक्क मारे फोन करतानी कुकडो काट मेलेस। ऊ खातिथी भव न अतिथी भव न वाचा फाटा माजन जातिथी भव जू। देखो, ऊ छेनी महाराज। ही हमार संस्कृती छ भ्या। हा। आणि असे महान संस्कृतीर माई हमनेन भलो करेर शिकेर छ। शाबास। करतानी हमार अब वेसणे सारू, छिचापरे सारू भजन छ। हा, ए, देखो, छिचारो तमने महत्वेर वात के जाऊं छु। ये वात तमने कोई के कोनी वे। हा, हा। जकोण तमने केर छ, करतानी केर छ। बरे वा। आची वाते सारू मंद जेनी काई। हा, हा। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन दारो बल्ला माई। हा, हा, हा। ए आची वाते सारू मंद जेनी काई। हा। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन दारो बल्ला माई। ए उचापती निंदापती मा आयुष्य हमार दारो। ई लेख छ आपणे वाईट कर्मेरो। कोडीम कोडी भेळन बला लिदे। ओर सोबत वाईट निंदा किदो। सोतू वणा वाईट चितो मने बाई। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन दारो बला माई। ए आची वाते सारू मंद जेनी काई। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन दारो बला माई। ओ, चालू विषय प अंजनाबाई भीमराव राठोड। लहान मत, मग मत। अतिशय महत्वेर वात छ याडियो। अरे भ्या। मन ई केर छ। हा। आता पुरुष मंडळीन एक प्रश्न आणि महिला मंडळीन एक प्रश्न। पुरुष मंडळी आणि महिला मंडळीन आपण एक प्रश्न विचारे। हा, हम बी आवगे माई। हम बी भजने आवगे माई। जीवनेर माई आपण काई कररे छा तो ध्यान दो, हेट बेस भ्या। बेस बाळा, बेस, बेस भ्या। सदरेती मोट वात छ ई। आज कोई भी छातीन हात लगान को की म आजे ताणी केरी निंदा किदो कोनी करन। हा, केरी निंदा किदो कोनी करतानी आज को तम आपण। एखादी पुरुष मंडळीन के जाणू। हा। ए छिचापरेन के जाणू। अरे भ्या। छिचापरो, ए ध्यान दो एवढी। एकमेकेर निंदा करो छो। हा, एकमेकेर निंदा करे छे, जीवनच चालरो कोनी महाराज। जीवन जायनी। हा। माता भगिनीन केर छ, तम निंदा करो छो। हा, वो निंदा करेनी। करेनी काई? आज बात निंदा करेनी, 100, 2000 टक्का करे छे महाराज वो। याडियो, हा। निंदा करेती केरी भी आचो वेनी। आज बात आचो वे। आणि ये संसारेर माई जे निंदा करते वे, ये जीवन जगेरी तीन प्रवृत्ती छ। तीन प्रवृत्तीची जीवन जगे। आपण कत जगेर वी ध्यान रखाडो। हा, केम रेर छ बा। हा, पेल प्रवृत्ती छ सहज प्रवृत्ती। सहज। दुसर छ विकृती। दुसरे नंबरेर विकृती। आणि तिसर छ संस्कृती। आणि तिसरेर छ ओरिजिनल संस्कृती। सहज प्रवृत्ती म्हणजे काई? सहज प्रवृत्ती म्हणजे खायरो, पीरो, ऐश करेरो, उदडा दारू पियेरो, बाप कमा मेलो जो कोणी वेच नाकेरो अन बंबईन धास जायरो। इस्टेट गमा नाकेरो। हा, येन कच सहज प्रवृत्ती। विकृती केन कच? विकृती वेगळीच। एखादी शेजारी बोरेन पाणी लागो। अरमान भयानक जर पाणी लागो तो दुसरे शेजारी निंदा येनी। निंदा येनी ओन, हा। ओन वाटच येर बोरेन पाणी मारोच कुकरन काई। लागो ये भा। अतरा बोलो हुपाळा आयोच कुकरन काई। हा, येन वाटच। येन निंदा येनी, ओन वाटच रातोणा जान येर बोरेन भाटा घाल दू काई। हा, ओन कच विकृती। आणि संस्कृती केन कच? संस्कृती वेगळीच। देखो, आपणे कन खणकी बाटी छ। आणि समोरेती भुको मनक्या जारो वे। ओन जर टकडी बाटी ओन टकडी बाटी देतो वेस। तो ओन कच संस्कृती। हा, येन के दिने संस्कृती। येम जगो आपणेन। येम जीवन जगीच्या। आपणेन जगेर छेनी। अरे ब्या। अगं आपणेन आचो काम करेर छ। हा, हा। करन भजन को। वा। आपणेन जाणू छानी रा दूर गाम, पुणेरो करो काम, पुणेरो करो काम रा, पुणेरो करो काम, पुणेरो करो काम रा, पुणेरो करो काम। छिदोरी बांधो, हा, शेर, हा। ए भिया। वाट छानी बिकट डोंगरेर, हा, हा। सांभाळन वाट अंधारेर, ए वाट अंधारेर, सांभाळन वाट अंधारेर, ए वाट अंधारेर, सांभाळन वाट अंधारेर। कतेल गुमारी भरारी न रा जलमेर फेरा। परिस घर घरा रा, परिस घर घरा, परिस घर घरा रा, परिस घर घरा। जीवेरी, हा, हा। ए भिया। ते ताणी वागणीचं घण तू, हा। ते ताणी तुरे मजा मारो। ते ताणी तुरे मजा मारो। हम छेनी काई आपण जिभेर चोचला पुरा, कुणसी कुणसी पुडी खावतो रे? निस्ता जिभेर चोचला पुराय सार। पुडी कुणसी खावतो? पुडी खावच छे चार। हो नी? कोई गुटखा खाव, धन्यवाद देवणा गया। कोई खेचन मेहुल खाव। अब पुडी गिडी खादरे छे चार। विमल खारे। विमल खारे, पुडी खारे, तमाकू खारे। सितार खारे। सितार खारे। देखो भ्याव। हा। म मार कनेर कोनी केरो। हा। म तमने उदाहरणे सहित सिद्ध करन देरो छु। अरे ब्या। पुडी, खरा, बीडी, तंबाखू येती मोठमोठी बीमारी वच। भली भली बीमारी। परंतु आपणेन ऊ कळरो कोनी। हा, ये भली भली बीमारी म्हणजे नानकी वेनी। जर हात पग दुखे तो 5000 मा आचो। पेट दुखे तो 5000 मा आचो। पण ये खर्रा पुडी ती बीमारी वच कमीत कमी 40 लाखेर। पण वो आचो बी वेनी। अन आचो बी वेनी, ओन मरणूच लागत। तमने उदाहरण देरो। 40 लाखेर बीमारी। शरद पवार देखे तम? बारामती वाळो शरद पवार देखच मेले। शरद पवार 125 पुडी खातो तो। माणिक चंदेरी 125 पुडी खातो तो शरद पवार। ओन मुंडेरो कॅन्सर वेगो। मुंडेर कॅन्सर वेगो, कोटीती रुपयाच करन बचेल छ कोर। बचरोज भ्याव। नाही तर काई छे। आता पूछ देन आयो तो, वसंतराव नायकेर पुस्तक छ नी महानायक। हा। ओर अनावरण करेन। हा। ओर हम भाषण टेप कीदे ते। बढ़िया भाषण कीदो। थोडीशेक बोलो। एक नंबर बोलो बारामती वाळो शरद पवार। बोलो। आजच्या कार्यक्रमाचे नियोजक शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला। शेतकऱ्याच्या वेदना मला माहिती आहेत। शेतकऱ्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। त्यांच्या कापसाला भाव 15,000 पर्यंत मिळेल। हे तात्पर्य काई छ? लगाव मत। अजिबात लगाव मत या, तम बी खाव मत। अब हम चार जिल्हार बात कूचू म तमने, आपणे जिल्हार माई कमी वे कदाचित। चार जिल्हा माई खूपच खावच लोक। अमरावती। एक। नागपूर। दी। वर्धा। तीन। आणि यवतमाळ। यवतमाळ। हे चार जिल्हार माई जतरा खरा खावच लोक। वतरा खरा या आबाळ हेट कोईच खाईनी। वो चिखली भांडेगाव करतानी दारव्हार माई एक तांडो छ। तांडो दारव्हा मा। वत एके मिनार 10 क्विंटल सपारी लागत। एके मिनार 10 क्विंटल। 10 क्विंटल सपारी। तो 12 मिनार सपारी कतरी वेगी? हा। 100-100 रुपयार हमारी याडी खाजू खर्रा। खर्रा। आवडा आवडा ले जाव। छिचापरो देखो, खर्रा खायती, पुडी खायती, तमार जीवन कनाई सुखी। मोठी मोठी बेमारी वच वोती। जीवनेर माई जर काई कमायर वे। कमायर वे तो जीवन आचो रकाडो। निर्व्यसनी बनन कमाओ। निर्व्यसनी जीवन रकाडो। हा, करतानी शेवटी केर छ। हा। मत नशा करो कशेर। हा, वा भाई वा। टंग, टंग, टक, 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 खटाड, खटाड, खट, खट, खटाड, खट, खट, खटाड, खट, खट। गांजेर। आपु भांगेर रे, आपु। बांगेर रे, आबू बांगेर। मत कल्लाळे। ए भिया। काचळी छनी र सापेरा रे, व्यर्थ मत गमाओ संसार, ए गमाओ संसार, ए गमाओ संसार। अरे, अरे। नशा करन मरगो रावण आणि कुंभकर्ण। भस्मासुर जान, भस्मासुर जान, भस्मासुर जान, भस्मासुर जान। संभाजी मरगो मराठा, ए भिया। औरंगजेब राजा दिल्लीरो, नशाती घात वेगो रावो। भले, भले। देखो भ्या, अनेक लोक बर्बाद वेगे। अरे भ्या। ताणीन हात जोडन विनंती छ। हा। से नशाती प्रवृत्त वेजाव। सदर में नशा छोड़ दो। हे चालू विषय बोलो करतानी। हा, हा। हा। भाऊबीज तो बोलना कोई एक। एक भाऊबीजेर हमार भेने सारू एक भजन बोलेर छ। हा, सांभळो या दर्शक फक्त। नणद भोजाई कशी रेन चावच। हा। ई वात आपणेन ध्यानेम लेर छ। वो याडीन जाय दो, तम थांबो। करताणीन भजन छ, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जीवाचा विसावा। विसावा। करताणीन भजन छ। बरे वा। भाऊबीजेन वाट जो बाई। हा, हा, ए भिया। भाऊबीजेन वाट जो बाई। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। भाऊबीजेन वाट जो बाई। ए भिया। भाऊबीजेन वाट जो बाई, कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। याडी बापेरे। हा, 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 ए भिया। लागे रे बेने सारू साडी अन चोळी। हा, वा भाई बोल। बाई देख तो सासरेरे माई। हा, टिडिंग, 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 टिडिंग। बाई देख तो सासरेरे माई। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। देखो याडियो, हमने नी केर छ। अरे भिया। याडी बापेर माया रच। हा। याडी बाप केलाग बेटा, भेनेन पामणी लिया। जरे केलाग जो बाईन लिया। छिचापरे सारू कपडा लिया। बाल बच्चा सारू कपडा लिया, बाई सारू साडी लिया। हा। खाय पियन लिया, जो केलाग जो बाईन ला। सुंदर नाता तगाता हमार जीवनेर लोक जगे। जो केलाग बाईन लिया। जुने काळेर में सदानंद। हा। हमार भेन ससरेन वडारी करन केती। मुंडो भरन वडारी करन केती। वडारी क। वडारी म्हणजे वडारी वडीलधारी। हा। वजनदार भाषा अनु, राबाज भाषा, लळ लळ भाषा अनु भुलागी वो वडारी के राव। सासून मा क। सासून मा म्हणजे धरती माता। हा, जेटेन वडारी। जेटेन वडारी। देवरेन नानक्या। देवरेन नानक्या। भतीजेन भाया। भतीजेन भाया। ये हमार संस्कृती। ये असो आपणो नातो तगातो वेतो, ससरेन वडारी। हा। वडारी म्हणजे वजनदार भाषा र। अब। अब बोला गो। हा, अब। अब ससरेन वेगळोच कच। केरी छ। फुफा। फुफा। मामा। मामा। पापा। हा, पापा ही के। ससरेन बापा। हा। मार दोई बोडी मन बाबाच कच। हा। पापाच कच। पै पामणा की मारवाच हलको पण ये छोरी मन बाबा काच केती, मका येंदीर याडी। हो, हो, हो। हो, बोडा। मन हानू काच केती, मका येंदीर याडी मावा। करतानी नाता तगाता मस्त र जुने काळे। पचा भेन वाट देखी। भेन वाट देखी येन केन लगे। जोरे केलाग बाईन ला तो गेव कोनी बाईन लेन। पच वाट देखन तयारी कीधी। अरे भिया। सारी वातेर करन तयारी। हा, ए भिया। मोरेवाणी ऊ तो वाट जोवारी। हा, बोल भाई बोल। ई साळीन लायेरी कर रोगारी। हा, हा, टिडिंग, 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 टिडिंग। साळीन लायेरी कर रोगारी। हा, हा। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। हात मत लगा। कोणी आय दिनी भोजाई कवटाळ, कोणी आय दिनी भोजाई। आणि पच। वाट देखी, भाई आयेनी के लागो। हा। काहीतरी कारण वेगो। काही न काही कारण छ, मार विरणान काही न काही अडचण आवगी के लागो, आय कोनी। आय कोनी। आय कोनी के लागो। मालके कन गी। मालके कन गी ऊ। आज्ञा लेलदी। मालके कन जान आज्ञा लेलदी। दी तीन बालबच्चा सोबत। दी तीन बालबच्चा लेलदी, जाऊं छूं के लाग, मार विरणान अडचण आवगी, मार बाप बी कोनी आयो। गाम कनेशीक छ। गाम कनेशीक छ के लागो। पैदल निकळी मार। पैदल निकळी, पण ई भेनेन लेन कोनी ग्यो, ओर पत्नीर वात सांभळो। जातू जातू ठोकर लागी मार भेनेन। लोई निकळे लगो। लोई निकळो। हा। बारीक धूड छाणी। हा। दाब दिली। जखमेप दाब लिदी। वो तो जाये पर काई व्यो। अरे भिया। जो कोण तमने केर छ। हा, हा। पडती झडती आई मारी भेन। हा, अरे भिया। मुंडो फेर लिदी माथे पस चढन। हा, वा भाई बोल। मने मने म गाळी ओन देरी। मने मने म गाळी ओन देरी। कोनी आई दिली भोजाई, गमना कोनी आई दिली भोजाई। कोनी आई दिली भोजाई, गमना कोनी आई दिली भोजाई। ओ, भोजाईर कर्तव्य रे मार नणद, हारी ताकी आई छ। हारी ताकी आई छ, पाणी गिलास पाणी दे दे रे। पाणी गिणी दे देणू करतानी हारी काय चावा। हा। हात पग धोईन पाणी दे दे रे। हात पग धोईन पाणी दे दे रे, लोटा भरन थंडोगार पाणी दे दे रे, नणद आई छ करन। चहा कर दे रे। चहा कर दे रे, थंडोगार कळजो वेजावर मार भोजाई आच कर। हा, पण ई देखी कोनी। नणदेन वतराम देख लिदी। वोटो मुंडो फेरी। वोटो वापस मुंडो फेर लिदी। नाके मुंडे सळ चढाई। नाके मुंडे सळई को कुकरुन को चढाव छ। हा। जाडे जट गाळ रे जो कोनी आगी कन वटालच। वटालिदी, हा। आवगी कच मारो सत्यानाश करेन। मार भेन के लाग, अभी काही हमने पाणी देईनी के लागो। देईनी के लागो। हातेती पाणी लेलदी। हा। चिचापरेन पाणी परा दिनी। शाबास। हात पग धोलदी। हा, हा। आणि पण थाळी तयार करलिदी। आरती तयार कीदी। वेळा वेगी ती। हा, हा। पिढ्या लान मांड दिनी। शाबास। भाईन बलाई। बलाई वो विरणान। आणि भाई हेटमुंडी घालन आयो। हेटमुंडी घालनच पिढ्या बेसगो। भेने सामू देखो ही कोनी। अजिबात देखो कोनी बाई साम। विचार पूछ बी कोनी किदो। हा, देखो कोनी, विचार पूछ। पिढ्या बेसगो जना मार भेन रोतू रोतू ओवाळे। रोतू रोतू केरी वन ओवाळी। आणि ओवाळतू ओवाळतू की। की रे भिया। म मारे मनेती आई छू वीरा। हा। ए भाऊ बीजेन आई छू रे, म मारे मनेती आई छू वीरा। ए ओवाळेन आई मांगेनी। अजिबात मांगेनी। आणि जना भेन जायन लगी। भेनेन लाते जाव। जना अबू रोयन रोतू रोतू की। रोरोन केरी ओर भाईन। एक शेवटेर संदेश दिने। अरे भिया। काई की? हा, हा। ए 3 सणेरी आशा मारी भेनेन। हा, हा, ए भिया। मांगणी करेनी रा धन दौलतेन। हा, वा भैया बोल। नारळ जसा दिल लाई छू वीरा। वा भाई वा। ए ओवाळेन आई। अशा प्रकारे ती भेन की। हा, हा। भेन, कोई भाई 3 सणेन भेनेन लाई जाणो। भेनेन लाते जाव 3 सणेन। कुणसे 3 सणेन? 3 सणेन लाणो। एक पेलो राखी। पेल राखी। दुसरो दवाळी। दुसर दवाळी। तिसरो रसाळी। आणि तिसरे नंबरे रसाळी। ये तीन रस्से पर भेनेन लाते जाव। 3 सणेन जे भेनेन भाई लातो व्य, हा, और मान सन्मान करतो व्य, ओन काही कमी पडे अजिबात कमी पडेनी। ओर विरणार दरवर्षी घर फुलतो रच। करतानी ध्यानेम रखाडा। फुलतो रच घर ओरो। फुलसिंग नायक वारी किदो। गवलीती उमरी पौरार वारी करतानी जेता भायारो बामणालाल महाराजेर आशीर्वाद मळो। शाबास। आणि आंग नायक साहेबेर जीवन कसो घडो, हा, हा। पण थोडके माई केर छ। बरे वा। जेता भायारो वरदान। हा, ए, हा, ए भिया। जेता भायारो वरदान आयो फळेन। गवली गामे मर, गवली गामे मर, गवली गामे मर, गवली गामे मर। जुलै, हा, हा, 1 तारीख। हा, हा, ए भिया। 1913 सालेन हाजू मारो आयो राजा। भले, भले। हा, हा। चालू विषय, 13 सालेन नाईक साहेबेर जन्म ह्यो गवलीन आणि पच आनंद वेगो। आनंद केन ह्यो? आनंद वेगो भारत भूमी। हा, हा, हा। बाबा। आनंद वेगो भारत भूमीन। हा। फुलसिंग नाईक। हा, हा। वेरो राहुनी याडीन। वेरो राहुनी याडीन। वेरो राहुनी याडीन। स्वर्ग माई जेता भायान। स्वर्ग माई जेता भायान। स्वर्ग माई। असो आनंद वेगो। वा, वा, वा। भारत भूमी पर एक महान सुपुत्रेर जन्म ह्यो। हा, नाईक साहेब। आणि पच निर्धार हमार हुनी याडी कीदी। अरे व्या। संस्कार दिनी याडी, ध्यान रखाडो। हा, हा। निर्धार हुनी याडी कीदी, निर्धार हुनी याडी कीदी। हा। वा, वा। निर्धार हुनी याडी कीदी, गोद मायली। ए भिया। केरी ओन रामायण इतिहास। केरी ओन रामायण इतिहास। केरी ओन रामायण इतिहास। हा, हा। वीर कसे वेतानी चले गे खास। वा। वसो तू घडायस इतिहास, वीर जी जी वसो तू घडायस इतिहास, वीर जी जी। हा। इतिहास घडारे तो चीज आपणे संस्कार। हा, बाल बच्चा संस्कार आछे नाको। हा, देखो, हुनी याडी इतिहासेरी, महाभारतेरी, रामायणे मायरी, आछी आछी सुरवीरी वात की आपणे नाईक साहेब। हमारी याडी कुणसी वात कच? हा, जुने काळेरी वात केव करत, हमारी याडी वो काई कामी छेनी। हमारी याडी वात की। हा। एक डोकरी वेती के लागो। ओर छोरी घर पामणी जारी के लागो। पामणी जारी ती, वन रस्ता वाघ मळो। रस्ता पर वाघ मळो तो वाघ केरो कच, डोकरी डोकरी तोन खाऊं काई? खाऊं काई, हा। अतरा ईमानदार रे काई, वोन बोलन खायवाळो वाघ। डोकरी के लागत, बेटा, म मार बेटी घरती ताजा लट वेन आई, जना खाय। जना खालेस रे के लागो, वागेन की कच डोकरी। अशी साकी केरी चा। अशी साकी के केन हमने भजन्या करना की तम। हा। नाही मग क्लासहून अधिकारी रेवाळ रू आज। मार याडी ये साकी के केन मनी थाळी वजान लगाडी छू। हुनी याडी आची आची वात की। हा। वसंतराव नाईक महान बणो। शाबास। चार वर्ग शिके सारू चार गामेन जायेर काम। चार गामेन जायेर काम पडो, वही भी पैदल जातो तो नाईक साहेब। जंगलेरो रस्ता। जंगलेर रस्ता ती पैदल जान। पहिला वर्ग शिको भोजलान। पहिला वर्ग शिको भोजलान। हा। वा। दुसरा वर्ग शिको बांसी। तिसरा वर्ग शिको पोरा। हा। चौथा वर्ग शिको उमरीन जीर जी जी। चार वर्ग शिके सारू चार गामेन। वही भी पैदल। पच पाचवा वर्ग सारू अधिक वेला वेगे। बकम वेला वेगे नाईक साहेब। म्हणजे गहुली ते विठोली 10-12 किलोमीटर अंतर। हा। पच पैदल जायेर छेनी करन म्हणून घोडो दरा दिनो। घोडो दरा दिनो म्हणून। हा। नाईक साहेब। नाईक साहेबन, बाबासाहेब नाईक घोडेती आणो जाणो किदे। घोडेती, घोडे। एक दनेर प्रसंग कच गवलीवाळ। अरे व्या। पाणी पडो, 12-1 वाजे ताणी पाणी बंद कोनी हो। हा, हा। नंदीन पूर आवगो। भलो इसो नंदीन पूर। नंदीर माई परती वो दोई भाई काकड रे। परले काटे दोई भाई काकड रे न वरले काटे पूरो तांडो। तांडो हुबो। पूरो तांडो, रात भर वत उभे रे। प्यारे भाई, 3-4 वाजता म्हणून नंदीर पूर उतरो जना काढेच। जना बार लाय म्हणून गामेम लाय तांडे। असे वेळा ती हमार नाईक साहेब शाळा शिको। असे वेळा ती शाळा शिकनी आपणे मंडप गिंडप ये बेसेन दिनो जो भगवानेर नामे ती। सहावा, सातवा अमरावतीन शिको। हा। आठवा वर्गे ती नील सिटी हायस्कूलेर माई नागपुरेन शिको, 10वा वर्गे ताणी। हा। मॉरिशस कॉलेजेर माई ग्रॅज्युएशन किदो आणि विधी महाविद्यालयेर माई वकील बणो। अरे व्या। वकील कहा बणो? हा। ओर भेन मळी ती कच। ओर भेन ओर गळो पकडन मळी ती करन वकील बणो। विरेणा मारो रे वकील। मारो रे वकील विरेणा करतानी ओर गळो पकडन मळी। जना वसंतराव नाईक प्रतिज्ञा किदो, बाई, जेदन म वकील वियो वदन वदन तार घर आयु के लागो। असे प्रकारे प्रतिज्ञा। हानू वकील वेतानी ओर घर ग्यो, बाई घर। लेन गो, हा। आबेरी भेन तो वेगळोच मळच। हा। मारो रे पोलीस वीरा। पोलीस वीरा। तार भेनोई पिशार काढा। तार भेनोई आजबाली बोलत मन अरमान कुठे जावा कर। केर तात्पर्य काई छ की आबेरो जमानो आणि वो जमानेर माई बकम बकम फरक छ, बकम। आणि नाईक साहेब पच जीवनेर माई महान वात किदो। अरे व्या। आणि आपण जे बंजारा समाजेर गौरव दिन काचा आपण। हा, हा। 5 डिसेंबर 1963 न। शाबास। नाईक साहेब मुख्यमंत्री शपथविधी लिदो। अरे व्या। हमार सामू तमार सामू मनावचो कोनी? मनावचो, मनावचो। परंतु हमार सामू 5 डिसेंबर हम छिन काही गौरव दिन। गौरव दिन। एवढी बी खतरनाक मनावच महाराज। मनावच हम। हा। करतानी केरच। शाबास। महाराष्ट्रेरो लेता लाडको मुख्यमंत्री बणगो रा, बंजारारो मुख्यमंत्री बणगो रा। बंजारा न लागो आधार नाईक केरा घेर, नाईकेरो करो जयकार, धरणे तारो करो जयकार, झेंडा लागो रा। मारे बापेरो करो जयकार, मारे बापेरो करो जयकार, झेंडा लागो रा। मुख्यमंत्री शपथविधी लिदो, जना एक प्रसंग आवगो ब्याव, जना ते हमें नाईक केन लगेलो। आणि शेवटेर वात तमने केच नाईक साहेबेर जीवने माहित की जना भी सेवा नाईक साहेबेर अंत्य समय आयो, जना मटी पर लोक आये, तो जवळपास 8 एकर एच पर चुरो चार वेगी। कला चुरो चार। अतरा लोक मट्टीप आयेते। मट्टीप बापू रे। आणि सावडेर दन अतरा लोक आयेते। हा। की पछ वो लोक घरेर जना राख सोरे, तो लोक राख कोनी सोरे दिने। हा। अस्थि काढलो कलागो। निस्ता अस्थि काढलो कलागो। मार शेवटेर कडवो छ मायरो। हा। नाईक साहेबेरी राख लोकून खायेन कोनी पुरी रा भिया रा, खायेन कोनी पुरी रा, ए भियो। 3 फुटेरो गड्डा वेगो खोदन कागे पर, नायकेरो करो जयकार, धरणेतारो करो जयकार, जेन लागो रे, माय बापेरो करो जयकार, माय बापेरो करो जयकार, जेन लागो रे। नाईक साहेबेर राख खागे भ्या, ऊ राख खावाळो मै बी छो, मै धूड खादे, हमने धूड मळी, राख कोनी मळी। असे महान नेता वेन चलगे और पगे पग देन 10% लोक जर चाले वेते, 10% ही मत चालो, तो आज आपण कतरे आवडा होला महाराष्ट्रेर माई। 1 कोटी बंजारार लोकसंख्या छ, 1 कोटी बंजारार माई एकही पक्षवाळ एकही तिकीट खासदारकी सारू कोनी दिने। दिनेच कोनी। एक तिकीट जो मळो कोनी आपल्याला। एक तिकीट गोरमाटीन मळो दुर्दैव छ। आणि तमने मालूम छ, ये भामटा राजपूत जे छ, एंदूर 30,000 लोकसंख्या, फक्त 30,000, 2.5 लाख प्रमाणपत्र दे मेले छ। 2.5 लाख प्रमाणपत्र दे दिने, 30,000 लोक। मोठमोठे ऑफिसर अधिकारी बन गे वो। भले भले क्लासहून अधिकारी वेगे। जातेर नामे मोठे वो वेगे। आणि आपणेर कोई छेनी बर काय। जागरे कोनी। एक दन असो आयवाळो छ, आरक्षण बंद वे जाय। हा। आणि सदर तमारो कोई छिचावर सदर खोसले, एक छिचार बी नोकरीन कोनी लागन, पछ आपणेन आजिक बी लांबी झाडीन जाऊ। जागो, अभी बी जागो। हा। जागेशिवाय तमार भलो वेवाळो जागो। करतानी विनंती छ, व्ही सेवा तमार सदरेर चरणी अर्पण कराचा। आधोरा पोरा थोडा देना। आधो। महाराजी मारी ना महाराजी तारी। जय सेवालाल, जय सेवालाल।